का पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव के गाना ए चुनमुनिया स्ट्राइक मार के उतरवा दिले। ई हम नहीं कहत, ई यूट्यूब कहता। आखिर का माजरा बा हमरा दर्शक के पता नहीं है। सोचनी कि हम बताई कि काहे खेसारी लाल यादव के गाना उतर गई आ काहे पावर स्टार पवन सिंह के गाना बा। आखिर चोर के ह केकर गाना पहले आइल रहे आ काहे उतार दिहल गई, लेकिन खेसारी लाल यादव के ही गाना के साथ ऐसा काहे भइल, यो सवाल बरुए। लेकिन हम बता दिए अपना दर्शक के कि कहीं ना कहीं का बात बरुए अभी पुष्टि हम ना कर पाई। हालांकि हम दोनों जना के टीम से लगातार संपर्क करे के कोशिश करतनी और का कुछ समस्या आई बा, का टेक्निकल इशू बा, कि का डिजिटली से प्रॉब्लम बा, कि का है पावर स्टार पवन सिंह के तरफ से स्ट्राइक मार के खेसारी लाल के गाना उतार दिहल गई। ये अभी हम यूट्यूब से कहता कि बदनाम इंटरटेनमेंट चैनल जो उनकी 0 सब्सक्राइबर के चैनल 81,000 सब्सक्राइबर पे पहुंच जाला, मिलियन में व्यूज बटोर लेवेला उ गाना काहे यूट्यूब से उतार दिहल गई बा। अभी उतार दिहल गई बा कि स्ट्राइक मारल गई बा। का पावर स्टार पवन सिंह के जलवा के आगे खेसारी लाल यादव के जलवा फीका पड़ गई। ये हम नहीं कहत, यूट्यूब के एल्गोरिथम के हिसाब से हम बतावत नहीं कि यूट्यूब पे भी गाना बाना खेसारी लाल यादव के गाना आखिर काहे उतार दिहल गई, काहे उतर गई, ये अखिलेश कश्यप जी लाइव आके काहे नहीं बतावत। दर्शक के ये भी बतावे के चाहिए कि गाना के का दिक्कत भइल, काहे उतार दिहल गई, कुछ तो अपडेट दर्शक के देवे के चाहिए। हम लगातार कोशिश करता नहीं दोनों जना के टीम से, पावर स्टार पवन सिंह के भी टीम से और खेसारी लाल यादव जी के भी टीम से लगातार जुड़े के प्रयास करता नहीं। और जो भी अपडेट हुई सबसे पहले हम रुआ के देव, तो हमारे चैनल के साथ रुआ बनल रही भोजपुरी जुगाड़.com पे। और हम बनी संगम सिंह, नेक्स्ट अपडेट पावे खातिर ऐसे ही हमारे चैनल के साथ जुड़े रही। ए चुनमुनिया आ फराक फाटल बा, इहे दुगो गाना रहे कि जौन की काल भोरे भोरे आवता खेसारी लाल यादव जी और पावर स्टार पवन सिंह के आवाज में। और दोनों गाना में आवते आवते लाखों व्यू बटोर लेता और बहुत सारा विवाद भी पैदा हो जाता। हम बता दी अपना दर्शक के कि खेसारी लाल यादव जी के गाना बदनाम इंटरटेनमेंट से आवेला, जौन की ए चुनमुनिया नाम रहेला, जौना के क्रॉस लाइन हुक लाइन सेम बरुए, लेकिन वो गाना आज यूट्यूब चैनल पे नहीं है। जी रुआ सही सुनतानी, बदनाम इंटरटेनमेंट से जौन खेसारी लाल यादव जी के गाना कल आइल रहे, वो गाना आज यूट्यूब चैनल पे नहीं है।